सुरेखा महिना तन फोन केलेल ग कसने तनी फोन केलेल वे तुमको करची पशी मक्का फोन करू येतसील मु हो बहुशा फोन केलेल दिसता मा काही खने की म्हणून तुमको फोन केलेले देत माय फोन तुक फोन केल की ना की मग गोत ना गो मग कोटो तो फोन केल पडे आज रात्री तू कसने रंदप करची नखे खाली एक 3 पाव तंदुलू तिंबंदवर कखे तक्का हे कसंते हेग्गोली अळंबे कोणके हाण दिलाखे तो येऊनु पनपळनी अळंबे भुत्ती आणि 1-2-3 बक्कसकी करतखे आजी तक्का घरा येऊन रंदप कर का म्हण आशी दल्लाखे तो रंदप करतखे सुरेखा हे सांगून सोडी म्हण सांगलं आजी तन्नी रंदप करतखे ಓಹೋ ಬಮ್ಮನ ರಂದಪ್ ಕರ್ತ ಮಲ್ಕೊಡ್ಲೆ ಮಿಗೆಲ್ ಸಿನಿಮಾ ಎಲ್ ತಾಂಡ ಪುಲ್ತಾಸ್ ಮು ಕಸ ಮೈಕ್ ಮೇಸ್ ಪ್ರೌಲ್ಲೋಚೆ ಓಹೋ आज मिगेल सुने इतलक लज्जतस मु हजार तकसने बम्मुन वेलल मध्य सिले लड़ाई आजी का कई तत्तस की ना कथन विरामा तुम गेल पुत्तन मक भारी बेजार केला माई तशदावनो मन कारामना तिल्लिमिती कदन विरामयिना समाप्ति समारंभयिना कसने ना मक्क तंगलवेरसिल कोपु आणि केवुणी दायनी माय तो तू मध्य मक्क संगो काम कस दादला कोर्गे येती आता मिगेल पुत्तन अळंबे बुत्तीने पनपळ करत मला नवे तू गुग्गी तंदुल तिंबे हा चिके चढते तिंबे गो आजाती कೈ दत्ता फाय सकाळी कೈ दत्ता अळंबे बुत्ती खिंड वरले म्हणारी सकाळी गम्मदल नवे तू तंदुल तिंबे हा वा पियावा सालनी कांडवरता वचा रात्री जेवणानंतर अय्यब्बा जवील चढदल पेट्टाक उस्र कಡ್ಚದ नासिल गो एक सुत वाकिंग गोचू नैल मगिरी जीवचे के हगूरदल पडे मकई तशी म्हणता एक पळ खत्ता म्हणलेतले महिना तर हुन कान दिले तक्के तकी तळंबे बुत्ती आणि ते कसं ना मशरूम पकोडा खाई वाह पाट भरून गेले इतले पुरा दत्तरी आणि कस्टर्ड ते फ्रूट सलाड ते कसे की पुरा घाण केलेल मु भारी लायक असिले एका मग शेक खाऊ नु पाट मळरनी फुट्टू नत्ती की म्हण भई असिल मका तशी दलले आतुम गेलटो एक सुत वाकिंग వచ్చి नैल मगिरी जीवचिके हगूर म्हण दिसतस वई गादेस मो उंडू 100 ಹೆಜ್ಜೆ ನಡೆ ಮಣೋ ಕರೆಕ್ಟ್ ಅನವೆ कोर्च पुरा कोरनो चोर के शास्ता बसला पडे हाव कसन केलं ना तू कसन केल म्हण तुका गोतना रे तितले लायक रंदप कोण घाल्ला मारया ते पनपोळो अळंबे बुत्ते यो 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 कसन रुची रे ते खाऊन होड असिल पोटानी इतले होडदले आता पळे हाव नी तुका लम्म वाकिंग वचून आयलिंती आता जीवचे हगूर म्हण दिसतास होई रे महिनाता एका पशी एक भारी लायक असिल रे पाट फुट्टू पुसून खाल्ली पडावे अळे मा मक जोर नीर येतस गो तू आणि तुगल पूत उलयता बैसती ना नीद येती हांव 1 मिनिट बसताल नाही पड हांव वचून नीदत गो साहेबिनी मकई जोर जंबा येतस म्हणता तुम्ही వచ్చి निद येती हा महिना तर लाग 1 मिनिट उरलो नेता अम्मा तुगेल्या 5 मिनिट उरलो का असिल गो होई वे उरलो कासिल वे मकरप चकंत साधी ना मरेया चिक्की लाभ बस ते गडी अम्मा काल अक्कल फोन येईल गो विषय पुरा कळली गो मक्का हा विषयशी अक्कल फोन येले बैले चूकी ना म्हण कळले तकाची बैलेक मस्का मच्चा खेपरा प्लान नवे तशनी काय नामा मक घरा येऊन रंदप कोरका म्हण दिसले तिथलेच गो मिगेल बाईलेक मेट्सू का म्हण नाही गो विषय कसने आसरे आमके क्लास जवण मेल पडे तू आणि तुगल बायला कसं की धडून घेते हाव मिगेल बम्मुड मिगेल नात्र पर आज खुशी पावलिंती पाट बोन जेवलिंती अन्नु नाही अन्नु येत्रे हो बाबनी गोंडी
नीच जेवण नीट दंदल्ले तांती गंमत जेवली नवे लायक नीट कडतसती अम्मा सुरेख जेवली गो ती जेवली की ना म्हणू म्हाका निमगूत पशी तू तिका निमगू येत मुरे अम्मा काल दुखून तिगेला गुल्लोचक ट्राय करतस गो ती उरलंय ना गो मिगेल कडे घून चोयना गो तसवे कसने उलोच असले री बाब्बा लग्नामे गोंडीला गुल्लयता हांव कसने निमगिले री तांगे लगी उत्तर दितना ते चेडून पाप हांव सांगील तीक सांगका तीन सांगील म्हाका सांगका येद्र भद्र असले री ती उलयता ना गो अम्मा अम्मा बेजार कोण गे गो एक चोर तू तीक बुद्धी सांग गो तुमगेल दोगल विषयांतू हांव याना मारया हांव येवचें कई नज्जे तुम्ही ते तीर्मान कोण घेऊ का बदा सांगका म्हळे री तू त्या दीस उरलेले लस पडे ते म्हाका भारी बेजार दल रे तू तिगेला चंदू कोण निमगू येतसिले तू मिगेला कशेश म्हणले वैवे म्हणू त्या सोनू एकदम कोपलो तितले नाही घरा दुखून भायर घालत म्हळ पडे ते म्हाका भारी बेजार दल रे तिगेल स्थानार हांव आसता री म्हाकाय भारी कोप बेजार पुरो दत्तसिल रे अशें आसतना हांव तुगेल परदावन उरलोचे चुकी दत्त रे अम्मा ते दिसू कसे की होटलान तो टेंशन असेल गो तक समजावन हे विषय कन्ना पडले मे हांव टू रॉंग दल गो अम्मा एकचूर कोपलो कसे की कामाचे टेंशन असता आणि दर्ल मनीस म्हळ्यार हजार इतले तरले तापत्रे असते न्ही गो कसे की सवल ती घरांतू असतल न्ही गो एकचूर म्हाका माफी कोरी येत नवे तेंचे निके साचून बसल्या पळती हकाची म्हाकाय तुगेलवर कोप येवचे तुगेल प्रकार बायल मनशी घरांत असता ती आराम तांकां रांदप करचे जेवचे इतले काम म्हणून तुम्ही भायर काम करता ती ना म्हण सांगना सकाळ दुखून रात ते काम करता ती कष्ट भोगता ती घराचे खर्च पुरा तुम्ही पळोवन घेवचे पुरा समरे तुम्ही ते काम करतात नव्हे ताजे तकी तुमकां संपादन असता हांगा घरान काम केलेल्यांका संपादन असवे ना तश म्हण काम होऊन असवे सकाळ दुखून रात ते हंग काम असता संपादन ना त्या नाका त्या पुरो वच्चो ते खंयचे बायल मनशी अपेक्षा करना ती तांनी खुशेर करता ती मिगेल बामणान जेवल्यार पुरो चेडवान खाल्ल्यार पुरो मिगेल घर पुटस का अशी पुरो म्हण तांनी प्रितीन करता ती तांनी खंयचे संपादन निरीक्षी करना ती त्या पुरो सोडी कसनी एक चूर चढून दल्लरी रणपंत एक चूर मीठ चढकी उणकी दल्लरी सगळे चोंडायलवरी सवता ती तेंचे ರಂದಪ್ लायक असले री ಹೊಗಳುಚಕ್ मात्र कंजूस पण दाखयता ती होई गो मा हांव ना म्हण सांगना गो दलरी आमक भायरी हजार जनक पुरा अण्णा अप्पा कोण उरलो का तसल पुरा ना नवे हंगा तरी कोणे पुणी सवलर सवंग घेव का हंगा घरच्यानीच नवे एक पण सवतती एक पण मोग करतती आमगेल तितलं हो टेन्शन आनी ना नाही गो आत मिगेल चूकी म्हण कळला नवे हांव तिकेला गुल्लोचक गेल्लरी मिगेल तोंड पळयना गो कसं करका म्हण कळतना गो अम्मा प्लीज गो अम्मा एक चूर हेल्प कर गो बाईलेन 2 दिस उरले निदल कुडले तुका जीव तळमळादत्ता नवे तू ते दिस तिक तश प्रवलयतना घरा दुखून भायर घालत म्हणतना तिगे जीवन कशी दत्ता निम कितले दूख येन बसून अशा पुरो हे तू आलोचन केल्लावे तुवें यो म्हणा येवचक उरलय म्हणा उलोचक ती कसन कीली दिलेल ಗೊಂಬೆವೆ ती मनुष्य रे तिकई कोप दुःख बेजार पूरा असते रे तिका ते तू अर्थ कोण घेऊ का पळे सान घाय दलतेद ना वग्गी गुण दत्ता घाय होडोड दलतशी ते गुण दवचक टाइम घेता तशींची तू सुरेखक भारी दुःख दिला ते दुःख तीन विसरचक सुमार टाइम घेता थैन ते तू ताळमेंत रक्का तीक घाय दला पळे तक मूलाम लावचे प्रयत्न करका होई गो अम्मा तकाच हांवें आज रंदप केल्ले तुगेला कसले दंपून दवरचे आनी तिका कसन दवो कापड हे पुरो घेवन दिवका म्हणास गो अम्मा हांव आमगेल सरेकाची के फॅशन पिशेची तशी म्हणू तू आता हे पुरा केलं ती भगवत म्हण हांव नमगना तिक भारी दुःख दल्ला रे एक पंता रडतस तगोतसवे हांव तिका खंय पुणी समाधान करचे एक पण म्हाका कळनशी मुलेन तचून रडतस ती जितल्याक ती उलोवंक घेवन रडत गोतसवे म्हाका भारी बेजार जात रे तक्षण म्हाका वनमाला लुडगास येता ती थंय तशीच न्ही रे कोणे कसं नाही उरलेल्या रे मुलेन तचून रडता बशी तिने
मग त्या हुಡುಗ असतात रे मग वनमाल दुसरी नाही सुरेख दुसरी नाही रे हे चलन हंग दाडा उद्दागಲ್ಲ ರೀ खैयसिन मिगेल शिल्ले खै लागते की मग भई रे तू पळयल्यार शिवलेच सायबिणी आता कसं करच म्हणून कळतना आमगेल वीक्षक महाप्रभुलगी निमगीता पळय येती मिगेल बायल भारी कोपल्या उरलेलरी उरलैना कसं कोरका म्हणून मग कळतना तुमगेला नी बायल कोपिलतेत ना तुम्ही कसं करतात म्हणून म्हाका एक चोर कमेंट्सान तिलसी येती ते म्हाका एक चोर हेल्प जाता आणि तशीच लाईक शेअर सबस्क्राईब करूक विसर नाका ती आमकां मस्त मस्त व्हिडिओ घालच्याक सपोर्ट करा ती ते आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतात धन्यवाद